This is Assistant Professor Sandeep Naik from BMC College of Law. So as we all know that cybercrime is something which has become a major issue in the entire world, and today we had a session by Sir Sudhir who has enlightened us with so many aspects relating to cyber crimes. There are so many other offences connected to cyber crimes, like for example cyber theft, cyber stalking, pornography, etc. So today we had a very interesting session, and I'm sure that the students have had a very good time, a lot of things to learn, and I'm really thankful to Sir for his time and the institution for giving us this opportunity to conduct this session. Thank you. रमेश नायक वास्को लिगल एड सेलचो मेंबर आणि बीएम सातेंकर कॉलेज ऑफ लॉचो स्टुडंट. आयज आमी वास्को लिगल एड सेल हांगा आयज ITI कॉलेज हेडलँड सडा हांगा येवन सायबर सिक्युरिटी आणि सायबर क्रायम हो विशयाचेर आमी लिगल अवेरनेस हो प्रोग्राम सादर केल्लो आसा. जशें आमकां खबर आसा की सायबर क्रायम हो सारको गंभीर विशय आसा अख्खे जगभरान. तशेंच आमचे प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी हांच्या नेतृत्वान 2015 डिजिटल इंडियाची सुरवात जाली. तशेंच सायबर क्रायम आणि सायबर फ्रॉड हो हाजी केसीस दर दिसान दीस आमकां रिपोर्ट जायत आसता. तशेंच गोंयान 2020 ते 24 रिपोर्टान जवळ जवळ 300 केसीस रेजिस्टर जाला आणि ना जाणे कितलीशी केसीस अनरेजिस्टर जाता. आमी युवा आणि विकसित भारताचे युवा म्हणल्यार सगळ्यांक मागणी करता की सगळ्यांनी हो विषय गंभीरतान घेवचो आणि जे कोणाचे बरोबर फ्रॉड जाल्ले आसा तांणी सायबर क्रायम हो सेलाक रिपोर्ट करचे. तांचो नंबर आसा 1930.